भगवान की जय। गुरु परशुराम माऊली की जय। साधके आनंद की जय। खरोखरच महाराज। हा। ए मोखेड नगरीरे माई अमृतमय कार्यक्रम चालू छ। वा। ए मारे बापून जाना आज 13 दन वेगे। वेगे। आणि वो बापूर नामेरो आज काई छ? नामदान। नामदान। सवार वेवाळो अन्नदान। वा। आणि एरे माई कती ए बापूर पुण्याई माई जरी कमी वेगी है, वा, तो ई आपण गायन रूपी सेवाती येर भरपाई करेच महाराज। शाबास। कोनी क? हो। संत केते, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस सुगुड व्हावा. हा। एरे सारू हाई भजन छ। छ, छ। एरे सारू हाई मळाव छ, हाई मंडप छ। अरे वा। कार्यानिमित्त छ। वा। करंदाळी आपण काई केच महाराज? काई? अलंकापुरी मा पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता मा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा. वो आळंदीरे माई अलंकार करेवाळ ज्ञानोबाराया पुण्यराशी पाडो। वा। आणि वरोज आपणेन आत काई करेच, वर कलम लगायच। अरे वा। कसे लगायच? कसे? ते मार बापूर आत्मान शांती मळे सारू। हवनी। हऊ कलम। वा रे वा। ज्ञानोबाराया। हा। कोनी काई? आणि ती वो आत्मार काई वच, उद्धार वच। वा। म्हणून आपण कोनी केरे, संत केरेच। हव। कोनी काई? वा। करण के बाबा। काई? या दोभया पोराती, या दो रे मारो भाई, भायो, असे प्रकारे श्री सेवालाल महाराज सरसी कोळारे कोठारे माई भजन गायो। गायो रे। कोनी काई? हावनी। नंगारा भाटारो बजाय महाराज। वा, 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 वा। हा, भजन गाय। गाय। भाटार नंगारा माईती दुदुंबी आवाज काढे। काढो रे। याडी जगदंबारो भजन किदे हो। किदे, किदे। कोनी काई? हाव। कारण याडी सत्ता छ, हाव। याडी मर्जी बिगर ये पृथ्वी तले पर, हा, श्वास चालेनी। चालेनी। चाले रो पान सुद्धा वर मर्जी बिगर पडेवाळो छेनी। छेनी। कोनी काई? हाव। कारण छोटोसे आपण ओ गणपतीन हाक मारा। संत केते, आत्मरूप गणेशु केलिया स्मरण। हाव। होय सकळ विद्येचे अधिकरण। हाव। तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे। कसे सारू बाबा? कसे? हा, तर ओरे मर्जी बिगर, हा, आपण श्वास सुद्धा लाने, श्वास सुद्धा। गजानन तोन आणू लागिया। रिद्धि सिद्धिनाथा तोन आणू लागिया। बाबा। गजानन तोन आणू लागिया। वा, वा। रिद्धि सिद्धिनाथा तोन आणू लागिया। हे गजानन तोन आणू लागिया। गजानन तोन आणू लागिया। रिद्धि सिद्धिनाथा तोन आणू लागिया। रिद्धि सिद्धिनाथा तोन आणू लागिया। लागिया। जाणू लागिया। असे प्रकारेती देवे दिके मा मान छ। वा। केन वो गणरायान। वा रे वा। कोनी काई? हावनी। संत केतने, तुझं सगुण म्हणू का निर्गुण म्हणू? सगुण निर्गुण एक गोविंदू। हाव। पंचरंगी कार्यक्रम चालू छ। हाव, हाव। मग थोडसे आध्यात्मिकेन बोलेवाळो मनक्या छू। शाबास। हा। आता चालेल। चालेवाळो मनक्या छू, आता चालेनी। हाव। म्हणून आलादी आलादी गाडी धक्का। हा। कोनी काई? साईडे, साईडे निकळ जाय। कोनी काई? हा, तो चालो ठीक छ। काई केल बाबा? ए बापून चले गे। जेन कतरा दन वेगे? 13 दन। 13 दन वेगे। अब सवाल काई छ? हा। 14वो छ। शाबास। कोनी काई? करन ओ बापूर जीवन चरित्रे थोडसे वर्णन करा, वर्णन। करे राम। भीमा गोदरे भिया बामन बामणो। यादा तुटोए बाई वीरारो अंगणो। आयला। भीमा गोदरे भिया बामन बामणो। भीमा गोदरे भिया बाबल पामणो। वा। आज छुटोए बाई वीरारो अंगणो। वा, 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 वा। हा। या बेटीना, हा, जते लगे याडी बाप छ। शाबास। जते लगे सास्या छ। खरे छ। कोनी काई? हाव। हा, असे प्रकारे ती भेन केरी छ। काई? विरान केरी छ। हाव। बाबल। हाव, हाव। कोनी का, केवडी पामणो गो छ। हा। कोनी का, कत धुंडेवाळ छ। कत रे? हा, कत लाभेवाळो छ। अरे वा। आणि हाई के लागो। अब कनाई मनाई भेटे गाठी विये महाराज। वा। कोनी काई, पुन्हा येवाळ छेनी येवाळी। येवाळे। भीमा गोदरे भिया बाबा। आज छुटो ए बाई वीरारो आंगणो, वीरारो आंगणो छुटगो, छोड दिनी रे माडी हवेली, कोनी काई, वरी केरी, पर रेगी, काई लार जो धन कमाए जो कोण सुद्धा लार रेगो। वा रे वा। कोनी आयो? हावनी। कोनी काई? संत कह दिने, क्या कहता है मेरा मेरा यार। जग में कोई नहीं तेरा। ये तो कोई केरी छे महाराज। हाव। कोनी काई? करा के भीमा गोदरे भिया बाबा। गुलाब तोळाराम जाधव। हा, ए बापूरो। हा, नानक्या भाई, ए मारे बापू सामती 51 रुपया। भीमा गोदाए। हीरा रो आगर। असे प्रकारेती छुटगो बाबा, केर माडी, केर हवेली। हाव। कोनी काई, कोई केरी छेनी। फक्त काई छ बाबा? काई? आपण एकमेकेन फक्त स्वार्थेर छा। हावनी। कोनी क? हा। स्वार्थ सारू सारी आई जीवन जगरे छा। अरे वा। तेरे माई फक्त स्वार्थच, सोबतेम काई आयेवाळो। कोनी। छेनी, से आतच रेवाळो, आतच रेवाळो। पण ये संत केदिने। काई? आणि आपण कविजन बी केते जारे छ। हाव। क्या लेकर आया था जगत में? क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध के आया प्राणी। हा, हा। हाथ पसार के जाएगा। हा। खाली हातेती आयता। हाव। मुट्ठी बांधतानी आयता। वा, वा। खाली हातेती होटो जायवाळ छा महाराज। हावनी। कोनी काई? करन बाबा, एरे सारू बरो विचार करा, विचार। अरे हा। मन क्या जलमया न बोल रे। घरावे मा मत बोल रे। वा भाई वा वा। एक वेळा हाय जाए बरोबर। कोई मरेवाळो रे। एक वेळा हाय जाए बरोबर। तेरा कोई मरेवाळो रे। मत कर गर्व जवानी रो। एक करण तणी वागत घेवा। वा भाई वा वा। पतो छेनी जिनगानी रो। मीठो सेती बोल रे। तू बुडबुडा पाणी रो। मत कर गर्व जवानी रो। एक करण तणी वागत घेमा। पतो छेनी जिनगानी रो। काई आपणो, हा, भरोसो छेनी। छेनी। कोनी काई? जसे प्रकारेती, हा, पाणी रो बुडबुडा छ, छ, छ। हवा लाग जावच महाराज। वा। कोनी काई फुट जावच। असेच प्रकारेती आपणो 3.5 हातेरो एक, हा, हा। काईच एक हृदय छ। हृदय छ। हमार छोरा जना केदिनो पाच तत्वेरो एक, काई एक काया छ। वा, वा। कोनी काई? आणि एरे माई जर हवा शिरगी, हा, आणि वत धक्को लागो, अरे वा। तो फटको फुट जावच महाराज। हावनी। संत केदिने, अहंकाराचा वारा न लागे राजहंसा। अरे वा। राजा विष्णुदासा भाविकासी। भाविकासी। कोनी काई? असे प्रकारेती संत केरे छ, संत केरे। बाबा साधू संतेर विचार छ। हाव। साधू संतेर विचार जर आमलेम लाय तो जे मार बापूर आत्मान शांती मळच महाराज। वा वा। कोनी काई? हावनी। हा, असे प्रकारे कार्यक्रम बक्कळ खूप वच। हा। वेगळे वेगळे वेते चालत। शाबास। पण मु तो काई तार तेरवी छ। अरे वा। हा। हावनी। काई छ? तेरवी। शेवटेरो दन मिठो करेल। हाव। का करेल छ? हा। कधीतरी पुण्याई माई कमी रेगी येतो भरपाई करे सारू आपण। हा, हा। आता आम्ही देचा। शाबास रे। ग्रंथानी बाबा। हा। एरे सारू हाई जागरण छ, जागरण। ए मानव जन्म या न बोल रे। सतसंगे माया जाए रो। वा भाई वा वा। नाम प्रभु रो गाए रो। बोल बोला। सांझ प्रभाती बेसन बंदा। नाम प्रभु रो गाए रो। गीत प्रभु रो गाए रो। आणि एरे सारू गीत गातानी ना, हा। ए जीवनेरो काई करेर छ आपणेन? काई रे? उद्धार करेर छ। शाबास। संत के, दिने तुझे आहे तुझ्यापाशी. परी तू जागा भुलासी. हा, हा। भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा काई के दिनो? काई? की तू तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहे. स्वतः जीवेर शिल्पकार स्वतः छ, हाव। स्वतः जीवन कू घडायेर छ, कू, कू। आई स्वतः आपण आपणेन मालम छ महाराज। हाव। कोनी काई? वा। करण बाबा एरे सारू संत केरे संत। मानव जन्म अनमोल रे। थोडा दनेरो संसार छे। वाह, वाह, वाह। ये जीवनेरो आधार छे। आहा। धीरे धीरे ती पगला मेलो। आहा। नी तो एमा डूब जाणो छे। मनेरी आंकी खोल रे। माता गोर रे, एक रे रोजा हे मारोज, एक कोनी मारे वारो रे, एक रे रोजा हे मारोज, एक कोनी मारे वारो रे। संत के दिने नाही रे। नाही कोणाचे कोणी। तुझे नव्हे रे कोणी र वेड्या। हा। माझे नव्हे कोणी। अंती जाशील एकला प्राण्या। माझे म्हणून। हा, कोई केरी छेनी महाराज। वा। हा, से मारो, ई घर मारो, दार मारो, बेटा मार, बोडी मार। पण शेवटे काई छ? काई? से आता छोडन जाणो छ। खरे छ। चलेगो, आपणेन बी जायेर छ, आपणेन बी जायेर। हा, केर बेटा बोडी भिया, केर घरको। ए, हा। नगर्या। केर बेटा बोडी भिया, केर घरको। हा। आव गोया गोया मामा लागी जातो। ओ। आव गोया गोया मामा लागी जातो। ए बेटा, बे, बे, केर घरको। ए, आव गोया गोया मामा लागी जातो। ए, आव गोया गोया मामा लागी जातो। ए, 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 केर बेटा बोडी भिया, केर घरको, केर बेटा बोडी भिया, केर घरको। ए, आव गोया गोया मामा लागी जातो। आव गोया गोया मामा लागी जातो। एरे सारू केर बेटा, केर बोडी, केर गणगोत हा, बा। वैराग्य ज्योत पुन्हा देखेन मळेवाळो छेनी, मळेवाळो। संत भेदने कोण, समय येईल कैसा, ऐसा पक्षी उडून जाईल काही दिशा। काही दिशा। किमी चलेगो। वा। काई मा पतो सापडेन। छेनी, छेनी। कोनी काई कुण देखेवाळो छ। कुण रे? फेर मूर्ती देखेन मळेवाळ छेनी, मळेवाळ। भजन केरो, केर बेटा बोडी भिया, केर गण को, केर बेटा बोडी भिया, केर गण को, रावा किल्ला को, रावा किल्ला को। असे प्रकारेती बाबा सारी आता रेवाळो छ। कोनी काई, क्या कहता है मेरा मेरा, जग में कोई नहीं तेरा। जगत में नहीं कोई तेरा। हाव। कोनी काई, लड़का बचाता उसे जवान बनाया, हाव रे। लेकिन लड़का नहीं देता। हाँ। क्या कहता है मेरा मेरा। मेरा मेरा। वाह। कोई केरी छेनी। छेनी। कोनी काई, हाव। आपण जसो आपण अब छा। आहा। हा, हाई अवस्था आपणे मागे आयेवाळ छ। शाबास। कोनी काई परंपरा रूढी चालू छ। वाह। काई फिकीर करेर गरज छेनी, गरज। अनामत तारो तारणहार। अजब सुंदर रूप तारो कसो भिया रे। प्रतिमा। अजब सुंदर रूप तारो कसो भिया रे। असे प्रकारेती मार महाराज, हा। आई प्रतिमा जो अतरी सुंदर दकारी छ, तो ई जवानीर माई कस विय? हा। आपणेन तो देखेन मळो कोनी, दिटे या कनाई आया तो ध्यान भी छेनी महाराज। हाव। कोनी काई? वा। तो अतरी प्रतिमा सुंदर छ मनक्यार। घडायेवाळो कसो विय और माता पिता कसे विय महाराज? वा, वा। कोनी काई? आपण माता पिता दे। मंगल महाराज, चलो। हा, आणि अतरा बोलतो हुयो, मन अतराच केरे ती, ये जीवन चरित्रे प आपणेन थोडेसे कार्यक्रम करेर करंताणी। यादो, यादो भाया बोलाजी, यादो रे मारो भाया, भाया बोलाजी, यादो रे भाया रे। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। स्वामी भगवान की जय।